छम्हेसिगु जक अन यानाबिज्याहुँ। मेपिं सकसिगु नं अफ यानाबिज्याहुँ। का झी सुरु याःसां जिल ला? का। सकसिनं आः माइक अफ यानाबिज्याहुँ नि। माइक अफ यानाबिज्याहुँ थःथःगु मोबाइलय्। का। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। भगवान शास्तायात दकसिबय् न्हापां सादर वन्दना। धर्मकीर्ति विहारया गु अध्ययन गोष्ठी पाखें सञ्चालन जुयाच्वंगु झीगु अभिधर्मया क्लास गु थ्व कोरोना भाइरसया कारणं यानाः छुं समय तक रोके जुयाच्वंगु खः। आः जुम पाखें थौंया दिनंनिसें झीगु थ्व अभिधर्म क्लास हाकनं सञ्चालन जूगु झी सकसित नं खुसिया खबर खः। थुकिया लागि गु थ्व जुम परिवारय् दुजःपिं सकसित नं, अध्ययन गोष्ठीया सकल दुजःपिन्त नं, गथें तुं हे थन विहारय् थ्व अभिधर्म क्लासया लागि सहभागी जुयाबिज्याःपिं सकसित नं दकसिबय् न्हापां तिलोत्तम आशीर्वाद, निरोगी सुस्वास्थ्य लाभ जुइमा, आयु आरोग्य सुख शान्ति प्राप्त जुइमा धइगु आशिका यानाच्वना। गथें तुं हे थ्व अभिधर्म गु सञ्चालन यायेगु लागि, क्लास सञ्चालन यायेगु लागि विशेष यानाः झी इन्द्रावती गुरुमां, लोचन तारा झी अन तुलाधर, वसपोलपिं सकसित नं यक्व यक्व साधुवाद देछाना। थौंया झीगु अभिधर्म क्लास आः थनं सुरुवात याये। जिं बोर्डय् च्वये ला, छपिन्त खने दइ ला छकः स्वयाबिज्याहुँ। आगु झी भतिचा आः झीगु 10 गुलि 8-9 क्लास ला क्वचाये धुंकल। अय्‌सां नं भतिचा न्ह्यःनेनिसें जिं थ्व परिचय बीत्यनागु दु ला। अय्‌जुयाः दकसिबय् न्हापां थन अभिधर्मया बारे जिं थन च्वयागु दु ला। खने दु ला? खने दःसा जिं थन वसकन मिले यानाबिज्याहुँ नि। ज्यू। त झीगु आः थौं शीर्षक छु ले धायेबलय् थौं 2077 साल माघ महिनाया 3 गते ला। माघ महिनाया 3 गते शनिबारया दिनय् थौं झीगु शीर्षक छु? अभिधर्म ला। अभिधर्म। अभिधर्मया बारे झी भतिचा परिचय बी। अभिधर्म धकाः धइगु पति झी यक्वसियां आः न्यनादीगु दु। भगवान शास्तां कनाबिज्याःगु 45 वर्ष बचे भगवान बुद्धं गुलि 45 वर्ष धर्म उपदेश कनाबिज्याःगु दु ला। 45 वर्ष भित्रय् गुलि 84,000 धर्मस्कन्ध कनाबिज्याःगु दु का। गुलि 84,000। 45 वर्ष भित्रय् वसपोलं कनाबिज्याःगु धर्मस्कन्ध ला 84,000 दु। थ्व 84,000 धर्मस्कन्धयात साङ्गा यानाः लिपा उकियात विभाजन यात, त्रिपिटक धकाः विभाजन दु। थ्व 84,000 धर्मस्कन्धयात छु धकाः बिज्याःगु? त्रिपिटक धकाः। हँ? त्रिपिटक धकाः थ्व 84,000 धर्मस्कन्धयात विभाजन याःगु दु ला। अले थ्व हे त्रिपिटकयात झी सूत्र, अनं लिपा विनय, अले अभिधर्म धकाः विभाजन याःगु का। ला, सूत्र, विनय, अभिधर्म। साङ्गा यानाः न्ह्यः तक अभिधर्म धकाः अलग मरु। ला, धर्म व विनय धकाः वःगु पति का ला। विनय व धर्म। ला, थुकियात दकसिबय् न्हापां छु धर्म व विनय धकाः छ्यःगु दु। साङ्गा यानाः न्ह्यः। बुझे जुल ला? साङ्गा यानाः न्ह्यः भगवान बुद्धं कना बिज्याःगु धर्मयात धर्म व विनय धकाः विभाजन यानातःगु। अले शंका यानाः लिपा थ्व धर्मयात अझ निगू तरिकां थ्यःबलय् तिनि छगू सूत्र, छगू अभिधर्म कथं वःगु का। थ्व हे धर्मयात सूत्र अभिधर्म कथं, न्हापा थ्व हे धर्मया दुने हे अभिधर्म दुछिनाच्वंगु का। अले शंका यानाः लिपा तिनि स्वंगू तरिकां विभाजन जुल, सूत्र पिटक, विनय पिटक, अभिधर्म पिटक धकाः। ला। अनं लिपा झीगु शीर्षक छु ले धकाः धायेबलय् त्रिपिटक मध्ये, अथे मखुसा सूत्र, विनय, अभिधर्म मध्ये झीगु अध्ययन यायेगु पति विषय छु ले धायेबलय् अभिधर्म। ला, थुगु पति नं अभिधर्म। ला, अभिधर्मय् ग्रन्थ कथं ग्वःगु दु ले धायेबलय् न्हय्गू दु, उकियात छु धाइ ले? सप्त प्रकरण धकाः धाइ का ला। न्हय्गू दु, छु धाइ? सप्त प्रकरण। थ्व सप्त प्रकरण न्हय्गू दु ग्रन्थ। ला, सप्त प्रकरण धकाः धइगु न्हय्गू किताब दु का। झी अभिधर्म धकाः ब्वनीगु थ्व हे न्हय्गू किताब का। धम्मसंगणि प्रकरण, विभंग प्रकरण, ला, धातु प्रकरण, कथा प्रकरण, यमक पट्ठान धकाः न्हय्गू प्रकरण झी थ्व अभिधर्म कथं ब्वनीगु का। ला, आः थ्व अभिधर्म किताब धइगु तसकं तःधंगु पति, ला, उकियात संक्षिप्त रूपं अभिधर्मत्थ संग्रह धकाः छगू ग्रन्थ झी श्रीलंकाय् च्वंम्ह भन्तें नं च्वयाबिज्यानातःगु दु का। अभिधर्मत्थ संग्रह धइगु पति, अभिधर्मत्थ संग्रह धइगु पति किताब। आः थ्व विश्वभरि वसपोलं च्वयाबिज्याःगु अभिधर्म किताब यक्व प्रचलित जूगु का। श्रीलंका, बर्मा, थाइल्यान्ड, गुलि नं थेरवाद देश दु का। अन न्यंकनं अभिधर्म धकाः गु अध्ययन याइ छु ले धायेबलय् श्रीलंकाय् च्वनाबिज्याःम्ह, ला, जितः नां लुमं अनुसार नं अनुरुद्ध धइम्ह भन्तें नं व अभिधर्मयात संक्षिप्त कथं कयाः वसपोलं छगू किताब रचना यानाबिज्याःगु दु ला। व हे किताब बर्माय् च्वंपिं, थाइल्यान्डय्, श्रीलंकाय्, इन्डियाय् न्यंकनं गुलि नं थेरवाद बौद्ध देश दु का, अन सकसिनं अध्ययन याइगु किताब हे व का। छु? अभिधर्मार्थ संग्रह। अभिधर्मार्थ संग्रह। अभिधर्मार्थ संग्रह धकाः धइगु पति किताब का। ला, थ्व किताब विश्वभरि प्रचलित का। गुलि नं आधुनिकपिन्सं अभिधर्म सय्‌केगु पति थ्व हे किताबया आधारं सय्‌की का। मेमेगु किताब यक्व तःधं, अब सप्त प्रकरण धाःगु किताब यक्व तःधं नि, धम्मसंगणि किताब छगू जक गपाय्‌धं। अय्‌जुयाः व न्हय्‌गू किताबयात नं सारांश यानाः संक्षिप्त कथं थ्व अभिधर्मार्थ संग्रह धइगु किताब रचना यानाबिज्याःगु का। आः थ्व हे किताबया आधारय् झी न्यंकनं अभिधर्म अध्ययन यायेगु का। ला, अभिधर्मार्थ संग्रह धकाः धाःगु पति अभिधम्म, ला, अनं लिपा अट्ठ, अनं लिपा संग्रह। थुलिमछि थ्व शब्द मिले जुयाः व दय्‌कातःगु ला, अभिधम्म अट्ठ संग्रह धकाः धाःगु। धर्मयात अभि तल्या छु विशेष जुइ का ला। धम्म धइगु पति शब्दयात अभि धइगु पति उपसर्ग व तःवनीबलय् विशेष धर्म, अभिधर्म धइगु विशेष धर्म, अतिरेक धर्म, व थें तुं विशिष्टगु धर्म धइगु अर्थ वइ का। बुझे जुल ला? अनं लिपा अट्ठ धकाः धइगु पति धर्मया स्वभाव, धर्मया स्वभाव, धर्मया स्वभाव धइगु छु ले? चित्त चैतसिक रूप धर्मया स्वभाव धाःगु का। अले सं धकाः धइगु मुंकातःगु धाःगु का। सं, सं, सं धकाः धइगु पति ला, गह धकाः धइगु पति व फुक्कसित नं छथाय् तयाः मुंकातःगु धइगु अर्थ का। बुझे जुल ला? थ्व अभिधम्मार्थ संग्रह धकाः नां बियातःगु व थें का। अय् धइगु छु ले? न्हय्‌गू प्रकरणय् विस्तृत रूपं व्याख्या यानातःगु, मला, न्हय्‌गू प्रकरणय् विस्तृत रूपं व्याख्या यानातःगु गुलि नं विशिष्ट धर्म, गम्भीर धर्म खः। ला, व धर्म फुक्कयात नं छथाय् तये हयाः सारांश कथं, संक्षिप्त कथं संग्रह यानातःगु गुगु शब्दयात छु धाइ? अभिधम्मत संग्रह धाइ। बुझे जुल ला? अभिधर्म धइगु एकदम भास्ट विषय खः ला। जिन्दगी भरि सय्‌कूसां नं क्वचाइ मखु, यक्व हे तःधं। तर उकियात आः संक्षिप्त कथं झी आधुनिकपिन्त, न्हूपिन्त, थ्व अभिधर्म अध्ययन अध्यापन याइपिन्त सरल कथं थुइका कायेत अःपुइक वसपोल भन्तें नं थ्व किताब रचना याना बिज्याःगु। थ्वया अर्थ थ्व ला अभिधर्म। का आः झी थ्व हे न्हय्‌गू प्रकरण अथे झी ब्वनेगु पति जुल का ला। अनं लिपा आः झी शब्द छगू काये थ्व ला अभिधर्म। छु? अभिधर्म। अभिधर्म ला धर्मयात अभि तइबलय् विशेष कथं वइगु। अय्‌जुयाः थुकियात आः झी काये ज्यू छु धायेबलय् अभिधर्म धइगु छु खः धकाः प्रश्न न्यनीबलय् ला, गय् यानाः वइ ले धायेबलय् विशिष्टो धम्मो अभिधर्मो। विशिष्टो धम्मो अभिधर्मो। विशिष्टो धम्मो अभिधर्मो। अय् धइगु छु ले? विशिष्टगु धर्मयात अभिधर्म धाइ का। अथवा पालि जुल विशिष्ट। विशिष्टगु धर्मयात अभिधर्म धाइ का। विशेषगु धर्मयात अभिधर्म धाइ का। ला, विशिष्टगु धर्मयात अभिधर्म धाइ, विशेषगु धर्मयात अभिधर्म धाइ। ला, अनं लिपा झी व्यवहारय् ला छु गम्भीरगु धर्म धाइ नि ला। गम्भीरगु धर्मयात अभिधर्म धाइ। विशिष्टगु धर्म, विशेषगु धर्म, अनं लिपा गम्भीरगु धर्म, अनं लिपा अतिरेकगु धर्म धकाः नं धाइ का। अतिरेकगु धर्म। अभिधर्मयात झीसं थुकथं काये ज्यू। अभिधर्म धइगु छु खः धकाः धाःसा छु धाइ? विशिष्टगु धर्मयात अभिधर्म धाइ, विशेषगु धर्म वा गम्भीरगु धर्म वा अतिरेकगु। अतिरेकगु धर्म धकाः धाइगु छु ले धायेबलय् सूत्र विनयत ला, सूत्र विनयत अतिरेकगु गति। अतिरेक धइगु अर्थ हे नाघे जुयावने धइगु अर्थ का। छु? नाघे जुयावने पति। सूत्र विनय सकाः नं अझ गम्भीर रूपं नाघे जुयावनीगु धर्मयात अभिधर्म धाइ। छु? नाघे जुयावने पति। नाघे जुयावनीगु धर्म। साधारण कथं दुगु धर्म सकाः नं उकिं अझ च्वय् नाघे जुयावनीगु धर्मयात अभिधर्म धाइ। का अय्‌सा आः झी थ्व छोटकरीं छु अभिधर्म धइगु छु खः धाःसा थुलि हे धाःसा यक्व धायेत झी ला विशिष्टगु धर्म, विशेषगु धर्म, गम्भीरगु धर्म, अतिरेकगु धर्म, साधारण धर्म सकाः नं अझ नाघे जुयावनीगु धर्म, व फुक्कयात नं अभिधर्म धकाः धाइ। हँ? अभिधर्म धइगु पति थुकथं झी छोटकरीं यानावनी। अनं लिपा झी अभिधर्म ब्वनीबलय् विशेष यानाः झी ध्यान तयेमाः छु ले धकाः धायेबलय् अभिधर्मय् छगू छु दु ले धायेबलय् अभिधर्म विशेषगु अतिरेकगु धर्म धकाः धायेगु छाय् ले धकाः धायेबलय् थ्व लोकय् धर्म कथं काःसां नं सत्य कथं काःसां नं निगू दु का। छगू छु ले धकाः धायेबलय् प्रज्ञप्ति सत्य धाइ का। छु? प्रज्ञप्ति सत्य। अले छगू छु ले धायेबलय् परमार्थ सत्य धाइ। थ्व निगू सत्ययात थुइकावनीगु पति का। मूल अभिधर्म प्रज्ञप्ति सत्य धकाः धइगु पति गुयागु ले धकाः धायेबलय् व प्रज्ञप्ति ला थुकियात सम्मुति सत्य नं धाइ का। छु? सम्मुति। पालिं सम्मुति सत्य नं धाइगु दु का। सम्मुति सत्य धकाः धयागु सम्मत याःगु सत्य धाःगु का। सम्मत याःगु धयागु शब्द न्यनादिया। सम्मुति धयागु झी प्यम्ह न्याम्ह 10म्ह च्वनाः ला थुकियात थथे धायेगु, अथे धायेगु धकाः झीसं सम्मत याइ नि। सहमति। सहमति धाःगु का। सहमति, सहमति का। सम्मुति धयागु छु? सहमति का। सहमति दय्की नि ला। च्याम्ह 10म्ह मुनाः झीसं सहमति याइ नि। आः झी मनूतय्सं थुकियात आः सहमति यात, थुकियात छु धायेगु धकाः? पेन, मार्कर, पेन धकाः सहमति यात। मोबाइल धकाः धाल का। थ्व टेबल धाल का। मेच धाल का। ला थ्व चिवर धाल का। थ्व फुक्क छुं नं नां बियाः। झीगु नां स्वःसां नं अथे। प्रज्ञासार धकाः जितः नां ब्यूपति, थ्व धात्थें दुपति मखु नि। जि सामरेर जूबलय् ला जितः गुरुपिन्सं तःगु नां। ला थ्व नां सत्ता मेगु नां नं तये ज्यू रे जितः। मला, अय्‌जुयाः प्रज्ञासार धइपति परमार्थ जुइ मखु का। व ला झी छुं समयको लागि झी मनूतय् बिचय्, भन्तेपिं बिचय् म्हसीका कायेत छगू तःगु नां जक का। थ्व ला व परमार्थ मखु। अय्‌जुयाः सहमति यानातयेगु नां गुलि नं दु खः, चिजबिज दु खः, व्यक्तिपिन्त दु खः, व फुक्कया छु ले धायेबलय् सम्मुति सत्य। अय्‌जुयाः सम्मुति सत्य धयागु धात्थें मदुगु सत्य धाःगु है। छु? धात्थें मदुगु सत्य। केही क्षणया लागि जक दुपति धाःगु। ला सम्मुति सत्य धयागु केही क्षणया लागि जक दइपति सत्य धाःगु। ला, आः परमार्थ सत्य धकाः धइपति गुयागु ले धकाः धायेबलय् धात्थें दुगु सत्य। ला, छु? झी थुइकेत है, धात्थें दुगु सत्य। धात्थें दुगु सत्य। ला, धात्थें दुगु सत्य। तर गुलिसिं थुकियात परमार्थ धर्मयात गय् यानाः परिभाषा बिया धायेबलय् परमार्थ धर्म धकाः धयागु नित्यगु, सदाकालिकगु, अपरिवर्त्यगु धर्म धकाः नं परिभाषा बिया। तर परमार्थ धर्म धकाः धयागुपति ला नित्यगु, सदाकालिकगु धयागु अर्थ मखु। बुझे जुल ला? थ्व यक्वसिं ब्यूपतिं व अर्थ नि, छु? परम अर्थ। थ्व निगू जोडे जुल धाःसा परमार्थ जोडे जुल। थें का, परमार्थ धकाः। अले परमयात गय् यानाः बी ले धायेबलय्, थ्व नित्यगु, सदाकालिकगु, ध्रुव धाःपति अर्थ मखु का। ला परम धइगु अर्थ छगू कथं काल धाःसा ला विशालगु धाःगु, तःधंगु, हला? थ्व अर्थ काये माःगु, विशालगु, विशाल, तःधंगु, ला उच्चगु, थन महानगु, ला वया अर्थ वइ का। आः छपिन्सं न्यनातयागु दु नि, थ्व गुलि थ्व परम नाप वइ नि। परम मित्र धाल ला, परम मित्र धाल ला, तसकं मिले जूम्ह पासा धाःगु एकदम। अले परम शत्रु धाल ला, उच्चम्ह शत्रु ला, एकदमै बांलाःम्ह शत्रु ला। अय्‌जुयाः थ्व परम धइगु शब्द थाय् स्वयाः छ्यलीगु। हला। परम धइगु शब्द थाय् स्वयाः छ्यलीगु। परम मित्र ला एकदम मिले जूम्ह, हितचित दुम्ह पासा जुल। परम शत्रु धाल ला एकदमै स्वये मयःम्ह, तसकं हे मिले मजूम्ह शत्रु जुल नि। अय्‌जुयाः थ्व परम धइगु अर्थयात थाय् स्वयाः अर्थ बीमाः। ला, अवधि नु, परम अर्थ धइगुपति थन अर्थ धयात परम अर्थ धइगुपति तःधंगु, उच्चगु, श्रेष्ठगु, ला विशालगु धइगु अर्थ। ला, उयागु अर्थ दु का। अले थ्व अर्थ धकाः धइपति छु ले धायेबलय् परम धइगु व जुल। अले अर्थ धकाः धइपति छु ले धायेबलय् धर्मताया स्वभाव। थुइका नि, थ्व मथुल ला लिपा थुतुं थुइ मखु। अर्थ धइगु थन छु ले धायेबलय् धर्मया स्वभाव। छु धर्मया स्वभाव ले? चित्त चैतसिक रूप निब्बाण धर्मया स्वभावयात अर्थ धाइ। होला? अर्थ धइगु बुझे जुल? ला? चित्तया स्वभाव। ला? चैतसिकया स्वभाव। आः चित्तया स्वभाव गथे ले? उदाहरण छगू कायेका झी चित्तया स्वभाव, मला। चित्तया स्वभाव गथे ले? चित्त गुलि दु? 89 वा 121 वटा दु ला। चित्त 89 वा 121 वटा दु। उकिया चित्तया आः छगू कायेका झी, छु ले दक्वसिबय् न्हापांया चित्त, छु ले तःधंपतिं काये नि। का, लोभ, लोभ। स्वां, लोभ। ला? फोन वाला कति छ? लोभ, लोभ। लोभ, लोभ। ला? लोभया स्वभाव छु ले धायेबलय्, लोभया स्वभाव गथे जुइ ले धकाः धायेबलय्, ला थन ग्वःम्ह दु झी, च्याम्ह झिम्ह दु। थन गुगु, थन जुम पाखें स्वयाच्वंपिं छपिंके कने। गुगु थ्व लोभया स्वभाव धकाः धइगु, छपिंके दइगु लोभ नं अथे हे खः, जिके दइगु लोभ नं अथे हे खः, थन सकसिके दइगु लोभया स्वभाव हे व। मा, जिके दइगु लोभ मेगु, छपिंके दइगु लोभ मेगु, अथे जुइ मखु का। अनं लिपा पशुके दइगु लोभ नं अथे हे जुइ का। स्वर्गय् च्वंपिं द्यःपिंके दइगु लोभ नं अथे हे जुइ का। ब्रह्मलोकय् च्वंपिंके दइगु नं लोभ अथे हे जुइ का। अय्‌जुयाः लोभया स्वभाव, लोभ धइगु धर्मया स्वभाव थ्व संसारय् दक्वसित नं समान जुइ। अय्‌जुयाः लोभ धकाः धइगु परम सत्य। बुझे जू? परम सत्य धइगु अर्थ थुइके। नित्यगु ध्रुवगु सत्य धाःगु मखु का। लोभ धइगु ला परिवर्तन जुइ कि मजुइ? लोभ द्वेष मोह परिवर्तन जुइ कि मजुइ? जुइ। झीगु चित्त व 89 वटा दु, 89 वटा चित्त परिवर्तन जुइ कि मजुइ? जुइ। चैतसिक ले, चैतसिक 52 वटा दु। व परिवर्तन जुइ कि मजुइ? जुइ। अनं लिपा झीगु रूप ले, पृथ्वी आपो तेजो वायु परिवर्तन जुइ कि मजुइ? अय्‌सा परमार्थ धकाः धइगु ला नित्यगु सत्य धाःगु मखु नि, बुझे जुल? रूप ला छेँ छेँ नं परिवर्तन जुइ, चित्त नं छेँ छेँ नं परिवर्तन जुइ। अय्‌जुयाः चित्तयात ला सच्चु, नित्यगु सदाकालिकगु सत्य कथं काये जुइ मखु। स्वभाव, स्वभाव, चित्त धाःगु मखु, चित्तया स्वभाव, न्हाचः खना नि, लोभया स्वभाव, द्वेषया स्वभाव, तं धकाः धइगु सकसित नं अथे हे जुइ। ला, सुनां तं पिकाल, व तंया स्वभाव धइगु सकसित अथे हे जुइ। अय्‌जुयाः परम अर्थ धकाः धइगु छु ले धकाः धायेबलय् गुगु कि व धर्मताया स्वभाव दुगुपतित परमार्थ धाइ। व सत्य खः। बुझे जुल ला? उके दुगु स्वभाव सत्य खः। अय्‌जुयाः व परमार्थ सत्य धकाः धइगुपति व खः। थुल? बुझे जुल? परमार्थ धइगु छु? चित्त चैतसिक रूप निब्बाण थ्व प्यंगुलिइ दुगु स्वभाव। व स्वभाव सत्य खः। व देवलोकय् नं सत्य, मनुष्यलोकय् नं सत्य, ब्रह्मलोकय् नं सत्य। देवलोकय् अलग चित्त चैतसिक जुइ मखु, मनुष्यलोकय् अलग चित्त चैतसिक जुइ मखु, न्ह्याथाय् नं समान। चित्तया स्वभाव समान, चैतसिकया स्वभाव समान। अय्‌जुयाः उकेत छु धाइ? परमार्थ धर्म धाइ। व छगू अर्थ का। अनं लिपा परमार्थ धर्म धइपति गय् यानाः मालेगु ले धकाः धायेबलय्, जिं छोटकरी हाकनं वनी, यक्व समय वने धुंकूगु जुयाः हाकनं थ्व रिपिट यानाच्वना। परमार्थ सत्यत गय् यानाः मालेगु? परमार्थ सत्यत गय् यानाः मालेगु ला? परमार्थ सत्यत गय् यानाः म्हसीकेगु? परमार्थ सत्य ला दु। ला व परमार्थ सत्यत झीसं गय् यानाः माला वनेगु धायेबलय् झीत दक्वसिबय् अःपु तरिका छु ले धायेबलय् छुं नं छगू मला वस्तु वा चिजबिज वा सत्त्व वा पुद्गल वा परमार्थ धर्मयात झीसं गय् यानाः माला वनेगु धायेबलय् चाहे वस्तु जुइमा, चाहे झी सत्त्व वा पुद्गल वा सुं प्राणी जुइमा, व व्यक्तियात छु यायेगु ले धायेबलय् आः झी सत्त्व वा पुद्गल वा व्यक्ति कथं काःसा नि, व्यक्ति कथं काःसा ला, आः जिगु चित्र स्यू नि ला, थ्व का चित्र। एकदम अःपु चित्र। ला? एकदम अःपु चित्र हे का। थ्व का मनू, मनू, थुकियात मनू धाःसां ज्यू, ला, मिसा धाःसां ज्यू, मिजं धाःसां ज्यू, न्ह्याम्ह हे धाःबे। ला, छम्ह सत्त्व का। आः उइत परमार्थ धर्म कथं माः वनेगु जूसा थुकियात छु यायेमाल धकाः धायेबलय् टुक्रा टुक्रा यानाः स्वयेमाल। अय्‌सा परमार्थ धर्म मालीगु ला अःपु तरिका छु ले, उइत टुक्रा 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 यानाः स्वयाः गबलय् तक टुक्रा याये फइ, सीके वय्‌कं, गबलय् तक टुक्रा याये फइ, अबलय् तक व परमार्थ धर्म मखु का। छोटकरीं अःपु हे। गबलय् तक ला उकियात टुक्रा याये फइ, उबलय् तक व परमार्थ जुइ मखु। गबलय् व टुक्रा याये फइ मखु अवस्थाय् थ्यनी, व खः परमार्थ। परमार्थ मालीगु तरिका व खः, अःपु। थुकियात टुक्रा टुक्रा याये फुनि गय् यानाः याये ला? नाम रूप का टुक्रा जुल ला? नाम रूप धकाः टुक्रा यात मखु। अझ थुकियात अझ टुक्रा याये फुनि का, गय् यानाः? वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान, का, गय् यानाः टुक्रा याये फु ला? टुक्रा टुक्रा यानाः वनी। रूप, रूपयात नं छु ले? महाभूत रूप, महाभूत रूप, अनं लिपा उपादान रूप। अय् यानाः वेदनायात आः गय् यानाः अझ टुक्रा याये फुनि, वेदनायात टुक्रा यानाः वनी नि, स्वंगू तरिकां याये ज्यू का। हला? अनं लिपा गुगु तरिकां नं टुक्रा याये ज्यू का, सुख वेदना, दुःख वेदना, उपेक्षा वेदना धकाः टुक्रा याये ज्यू नि का। अनं लिपा निरामिष, सामिष, निरामिष धकाः टुक्रा यानाः वने ज्यू नि का। संज्ञायात खुगू तरिकां याये ज्यू नि का। ला, चक्षु संज्ञा, घान संज्ञा आदि कथं यानाः वने ज्यू का। अले संखारयात ले, संखारयात गुलि टुक्रा याये ज्यू ले? अझ 50 तक टुक्रा यानाः वने ज्यू नि का। का लुमं का छ ला। अले विज्ञानयात गुलि तक टुक्रा याये फु ले? 89 वा 181 तक टुक्रा याये ज्यू नि का। ला, महाभूत रूप प्यगू का, उपादान रूप 24 का, उलिमछि टुक्रा याये फु। थथे यानाः टुक्रा यानाः वं, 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 टुक्रा याये मफु अवस्था गुबलय् थ्यं वइ, उकियात छु धाइ? परमार्थ धर्म धाइ। बुझे जुल? व परमार्थ धर्म धइगु यानाः माला वनेगु का। का थ्व नं छु ले, यक्व जिं ताःहाकः कने, स्यनातये धुंकूगु जुया। हाकनं छकः रिपिट जक यानागु पति। परमार्थ धर्मयात गय् यानाः मालीगु धकाः धाःसा थथे यानाः मालीगु। टुक्रा, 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 टुक्रा यानाः, आः थुकिं नं परमार्थ मालीगु जूसा अय् यानाः टुक्रा याये माली का। ला? गुलि तक टुक्रा याये फइ, उबलय् तक थ्व परमार्थ जुइमाः। परमार्थ धर्म धइगु पति लास्टयागु पति का। वस्तु जूसा, थ्व वस्तु धइगु पति लास्टयागु पति फाइनल छु ले? शुद्धाष्टक वइ। पृथ्वी, आपो, तेजो, वायु, वरुण, गन्ध, रस, ओजा। थ्व हे। थुकी लास्टय् वइ व का। बुझे जुल ला? व तिनि परमार्थ धर्म जुल नि। व टुक्रा याये फइ मखु ला। पृथ्वी धातु तक वये धुन ला, आपो तेजो धातु तक वल ला, थ्व टुक्रा याये फइ मखु ला। आः थ्व फुक्कं टुक्रा याये फइ नि का। अझ थुकी लिकाइ जिं। हँ? व नं छोटकरीं सिल। परमार्थ धर्म गय् यानाः मालीगु ला। बुझे जुल ला? आः झी थनंनिसें वनी अभिधर्मय्। आः व हे परमार्थ ला। टुक्रा, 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 टुक्रा यानाः वनी। थ्व विश्वय् गुलि नं धर्मता दु का, व धर्मता ला भगवान बुद्धं प्यंगू तरिकां क्यना बिज्याःगु। अय् यानाः टुक्रा, टुक्रा, टुक्रा यानाः लास्ट स्टेजय् तक दुगु पति धर्मता, व धर्मयात छु धाइ ले धायेबलय् प्यंगू परमार्थ धर्म धाइ। छु? छु? प्यंगू परमार्थ धर्म का। प्यंगू परमार्थ धर्म का। थौं मेन थ्व हे शीर्षक खः। प्यंगू परमार्थ धर्म। छगू परमार्थ धर्म छु ले? चित्त परमार्थ धर्म। दुई, चैतसिक, ला, चेतसिक नं धाइ। अनं लिपा 3 नम्बर रूप परमार्थ, 4 नम्बर निब्बान परमार्थ, निर्वाण धाइ देवता। थुकियात छु धाइ? चतुर परमार्थ, झी नेवाः भाषां धाःसा प्यंगू परमार्थ धर्म। थ्व लोकय् टुक्रा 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 यानाः टुक्रा याये मफु अवस्था ला चिजबिज जूसां, वस्तु जूसां, पुद्गल जूसां, व्यक्तिगत जूसां नं थ्व फुक्कं थुके दुछ्याः का। थुके दुछ्याः का। ला? आः थ्व निगूयात थथे याना काःसा थ्व छु ले धायेबलय् नामधर्म का। थ्व छु ले रूपधर्म का। ला? थुकेयात अझ छु धाइ? भौतिक धाइ का। उकेयात छु धाइ? आध्यात्मिक धाइ का। नामधर्मयात आध्यात्मिक, रूपधर्मयात भौतिक। ला? आध्यात्मिक जुइमा, भौतिक जुइमा, थ्व निगूपाखें नं, ला? थ्व निगूपाखें नं पार जुयावनीयात उकं निर्वाण धाइ का। निर्वाण। ला, आः थ्व प्यंगूपाखें स्वल धाःसा, ला, चित्त परमार्थ, चैतसिक रूप परमार्थ, थ्व फुक्क धर्म अनित्य दुःख अनात्म कथं लक्षण दुगु जुइ। थ्व स्वंगू नं। निर्वाण छगू जक नित्य उपति का। प्यंगू परमार्थ धर्म मध्ये नित्य सदाकालिक स्थिर धकाः कायेतुगु पति छु ले धायेबलय् निर्वाण छगू जक। थ्व स्वंगू नं छेँ छेँ नं परिवर्तन जुयावनी पति, छेँ छेँ नं ला हिलावनी पति। आः थ्व जुल। आः चित्त परमार्थय् झी गुलि बुँइ दु ले धकाः धायेबलय् गुलि? का। चित्त परमार्थय् झी ब्वनीगु दु 89 वटा चित्त का। वा विस्तृत रूपं काल धाःसा 121 वटा चित्त दु का। थुलि ब्वनीगु दु का झी चित्त परमार्थ। प्यंगू परमार्थ मध्ये न्हापांगु परमार्थ चित्त परमार्थ खः। अले चैतसिक परमार्थय् गुलि दु ले धकाः धायेबलय् 52 वटा दु का। अले रूप परमार्थय् गुलि ब्वनीगु ले धकाः धायेबलय् 28 वटा दु का। अले निर्वाण परमार्थय् गुलि दु ले धायेबलय् छगू दु का। का जम्मा अभिधर्मय् ब्वनीगु थ्व का। थथे याना तयेबलय् ला यक्व हे दु, गुबलय् जक ब्वने सिधय्की धकाः बिचाः याइ ला, धन्दा काये म्वाः, अःपु दु। हला, जम्मा ब्वनीगु थुलि का। स्व, अभिधर्मय् ला झीत दुपति प्यंगू परमार्थ धर्म धइगु छु, चित्त परमार्थ, चैतसिक परमार्थ, रूप परमार्थ, अनंलिपा निब्बाण वा निर्वाण परमार्थ। आः थ्व छोटकरीं लुमंका तयेगु का। ल, चित्त परमार्थ गुलि दु? 89 वटा, विस्तृत रूपं धाल धाःसा 121। अय्‌नं धया कने धया। ल, छोटकरीं 89, विस्तृत रूपमा 121 दु। आः थ्व 121 वटा गय् जुइ, गथे जुइ धइगु लिपा दुने सीकेगु। अनंलिपा चैतसिक गुलि दु? 52 वटा। अले रूप 28 वटा। निर्वाण एक। थ्व छगू निं कण्ठ याना तयेमाः दक्वसिनं। जाँच बीपिन्सं वा ब्वनीपिन्सं दक्वसिनं थ्व निं कण्ठ यायेमाः। आः थुके मध्ये थ्व छगू वन। आः दक्वसिनं न्हापां झी सीके माःगु छु ले धायेबलय् चित्त परमार्थ। चित्त परमार्थय् दुहां वनी आः झी। चित्त परमार्थय् दुहां वनी। चित्त परमार्थय् दक्वसिनं न्हापां थुइके माःगु हे चित्त धइगु छु खः? चित्त धइगु छु खः? ला, चित्तयात यक्व नां दु नि। ला? चित्तयात यक्व नां दु। छु धाइ? सेत धकाः नं धाइ का। ला। अनंलिपा मन धकाः नं धाइ का। अनंलिपा विज्ञान धकाः नं धाइ का। अनंलिपा हृदय धकाः नं धाइ का। अनंलिपा मानस धकाः नं धाइ का। अनंलिपा पञ्जर धकाः नं धाइ का। ला, थुकेत चित्तयात यक्व नां दु। ला, थ्व ला चित्तयात झी सूत्र पिटकय् यक्व नां छ्यलातःगु दु का। तर उपधैथें तुं ला झी धर्मय् प्रायः प्रचलित जुयाच्वंगु शब्द थ्व हे निगू खः। थ्व व थ्व व। मन व विज्ञान धइगु पति यक्व चिज छिलातःगु ला। चित्त छगू थन जुल। उपः धइथें तुं आः झी अभिधर्मय् छिलातःगु छुकी ले धकाः धायेबलय् विज्ञान धइगु शब्द छिलातःगु। अभिधर्मय् विज्ञान धइगु शब्द छिलातःगु। थ्व ला, अले सूत्र पिटकय् उपः फुक्कं छिलातःगु। सूत्र पिटकय् थाय् थासय् थाय् स्वयाः छिलातःगु। अवस्था अनुसार गनं चेत धकाः धाइ, गनं मन धाइ, मनोपुब्बंगमा धायेत मन धइगु शब्द छिलातल अन। हला, आः चित्तवर्गय् यक्व, चित्तवर्ग धम्मपदय् दुने चित्तवर्गय् यक्व चित्त धइगु शब्द अन छिलातल। हला, तर अभिधर्मय् उपः छिलातःगु शब्द छु ले धायेबलय् विज्ञान धइगु शब्द छिलातःगु। आः थ्व फुक्कं गुलि 10-15 वटा मयाक दु थ्व चित्तयात नां अलग। ला व फुक्कं झीत आः जिं थन प्यंगू न्यागू जक च्वयागु ला। छु चेत धाःसां नं, मन धाःसां, विज्ञान धाःसां, हदय धाःसां, मानस धाःसां नं, पञ्जर धकाः नं धाइ। ला थ्व फुक्क चित्तया नां। थ्व न्ह्याथाय् खःसां नं थ्व चित्त हे धाःगु खः धकाः थुइकेगु। हँ? तर आः झी प्रचलित जुयाच्वंगु पति थ्व हे खः। झी अभिधर्मय् उपः ब्वनेगु थ्व खः शब्द। विज्ञान। विज्ञान धइगु शब्द न्यंकनं तयाच्वनी। थ्व व थ्व व। उपः हे थ्व हे निगू दइ। आः व जुल होला। आः अनं लिपा चित्तया झी स्वभाव। ला, चित्तयात गय् यानाः थुइकेगु धकाः धायेबलय् अभिधर्मय् व्याख्या यानातःगु छु ले धायेबलय् चित्त, ला। चित्तयात व्याख्या यानातःगु गय् ले? आरम्मण विजाननं लक्खणं। छु? आरम्मण विजानन लक्खणं चित्तं। थ्व छगू कण्ठ यानातयेगु का। आरम्मण विजानन लक्खणं चित्तं। चित्तया स्वभाव। चित्तयात गय् यानाः व्याख्या याःगु? चित्तयात व्याख्या याःगु थ्व हे का, कण्ठ यानातयेगु। आरम्मण विजानन लक्खणं चित्तं। अय् धइगु छु ले? आरम्मणयात विजानन धइगु सीका कायेगु, म्हसीका कायेगु है। लक्षण, लक्षण हे चित्त खः। थ्व आरम्मणयात ला विजानन, विजानन धइगु, जान, जान धइगु म्हसीका कायेगु, ला सीका कायेगु धाःगु। म्हसीका कायेगु कारण थन सीका कायेगु धइगु अर्थ तयातःगु। म्हसीका कायेगु ला मेगु अर्थ वनी। अय्‌जुयाः आरम्मणयात सीका कायेगु स्वभाव। म्हसीका कायेगु धइगु नं थ्व हे, थुइका कायेगु ला भचा मेगु अर्थ वनी तिनि। अय्‌जुयाः आरम्मणयात सीका कायेगु स्वभाव। आरम्मण। चिन्ह। ज्यू। सीका कायेगु धइगु व का है। आरम्मणयात सीका कायेगु स्वभावयात छु धाइ? चित्त धाइ। चित्त, चित्त, चित्त धइगु व का। अय्‌जुयाः चित्तया ज्या मेगु छुं हे मखु। आः झी चित्तयात तःधं यानाच्वनी नि, खास चित्त मखु तःधंगु। तःधंगु छु ले धाःबलय् चैतसिक। ज्या याइम्ह फुक्क हे चैतसिक। चित्तया ज्या धइगु छु ले धाःबलय् बाहिर गुलि नं दुगु आरम्मण खः, थुइत म्हसीका जक काइम्ह पति खः। हला, म्हसीका जक काइम्ह खः। वर्ण कथं म्हसीका काइ खः। मासु, तुयु, हाकु, ह्याउँमु अय्‌नं म्हसीका काइ। वं सु खः धकाः हे म्हसी मखु, चित्तं म्हसी हे मखु। अय्‌जुयाः गुलि नं अकुशल बने जुइगु खः, गुलि नं झीसं पाप कर्म याइगु खः, चित्त नाप चैतसिक जोडे जुयाः तिनि। व नं झी सीकेमाः। ला, पुण्य याइगु नं अथे हे, पाप याइगु नं अथे हे। अय्‌जुयाः चित्त याकःचां छुं हे याये मफु। चित्तया ज्या हे छु ले? आरम्मणयात म्हसीके। बुझे जुल? हला। अनं लिपा थ्व अले आः चित्तया स्वभाव, थ्व अभिधर्म कथं जुल ला। चित्तया स्वभाव धइगु छु, आः कण्ठ यानातयेगु छु, चित्तया स्वभाव छु, आरम्मणयात म्हसीका। अय् ना। फर्स्ट थ्व कण्ठ यानादी। आः न्यंकनं थ्व हे शब्द वइगु छु। चित्तया बारे वये धुन ला थ्व हे शब्द वइगु छु। आरम्मण विजानन। थ्व विजानन धइगु कथि कण्ठय् यानातःगु। आरम्मणयात विजानन यायेगु स्वभाव। विजानन, विजानन हे पालि। विजानन। म्हसीका कायेगु, सीका कायेगु, थुइका कायेगु, बुझे याना कायेगु, फुक्कं धाःसां ज्यू का। विजानन, विजानन। आरम्मण। आरम्मणयात सीका कायेगु। उगु ज्या व। चित्तया स्वभाव गय् गथे धकाः चित्तवर्गय् माक्व दु का उदाहरण। चित्तया स्वभाव गथे धकाः। दूरंगमं एकचरं अशीर्षं गुहाशयं। थ्व चित्त धइगु एकदम तापाक वने फुम्ह, शरीर नं मरुम्ह, ला, हृदय धइगु गुहालय् च्वनीम्ह, ला, अटपट हे मरुम्ह का, मालामाल फइ हे मखु का। ला, थ्व शरीरय् ला, गुगु झीगु छेनंनिसें पाल्तलय् तक माला माला वंसा चित्त गन दु धकाः माला वंसा माले फइ ला? माले फइ। तर मरु धाये नं मफु, दु नि। ला, मरु ला मखु, दु, तर माला माले फइ पति मखु। चित्त दु। अय्‌जुयाः अशरीरं धाःगु का, शरीर ला मरु। चित्तय् ला शरीर मरु। न्ह्याक्व तापाकसां ब्वाँय् वने फु। अनं लिपा छगू चित्तयात उपमा बियातःगु छु ले, झी लखं च्वय् थाहां वःम्ह न्या थें। न्ह्याबलें छटपट जुयाच्वनी। अय्‌जूगु छु ले, गन छटपट जुइ ले? आरम्मणय् छटपट जुयाच्वनी। गु थ्व आरम्मण। ला, चित्तया स्वभाव व का है। थ्व छगू कण्ठय् यानातःगु थुके का आइत। आरम्मणयात सीका कायेगु स्वभाव चित्त खः। ला, अले आरम्मणयात सीका कायेगु धइगु छु ले धकाः धायेबलय् थ्व आरम्मण धइगु आः छगू छगू जिं छु ला, मिखा, ला, मिखां सीका कायेगु। मिखां सीका कायेगु, न्हाय्‌पं नं सीका कायेगु, ला, न्हाय् नं सीका कायेगु, न्हाय्‌पं। ला। आः खास दुने थ्व स्व, जिं थ्व सीका कायेगु धइगु शब्द छाय् तयागु धकाः स्वयाबिज्याहुँ। विजानन धइगु सीका कायेगु है। मिखां नं सीका कायेगु का, न्हाय्‌पं नं सीका कायेगु का, न्हासं नं सीका कायेगु का, ला न्हासं धकाः तिले। म्हुतुं सीका कायेगु का, शरीरं सीका कायेगु का, मनं सीका कायेगु। तर थुकियात झी सीका कायेगु धाःसा नं आः व्यवहारय् झीसं शब्द तइगु का। मिखां सीका कायेगु धाइ मखु नि। मिखां छु धाइ? खं धाइ, खं, खं। शब्द तःगु का। वास्तवय् खं धइगु छु ले धायेबलय् मिखां खं हे मखु, चित्तं हे खं का। थ्व भौतिक मिखां अय्‌ला जुइ हे मखु का। मिखा व मेगु ल्वाना छुं हे जुइ मखु का। अय्‌जुयाः थुइका कायेत भि मिखां सीका काःगु धइगु छु ले धायेबलय् व नं चित्त हे का। न्हाय्‌पं नं सीका काःगु धइगु नं चित्त हे का। न्हासं सीका काःगु धइगु नं चित्त हे का। अनं लिपा म्हुतुं सीका काःगु धइगु नं चित्त हे का। अनं लिपा शरीरं सीका काःगु धइगु नं चित्त हे का। मनं सीका काःगु धइगु नं चित्त हे का, शेष थ्व ला। अले उकियात झी छगू छगू शब्द तयेगु छु ले धायेबलय् मिखां सीका काःगुयात आः तयेमाल नि। छु धायेगु? खंगु। छु? खन धकाः तयेगु। मला, खन। छु खन? छु खन? रूप। उलि नं दु खन रूप का। खन। अय्‌सा आः, मला, लिपा नि। अनं लिपा न्हाय्‌पं नं सीका काःगुयात छु धाइ? ताल। ताल, शब्द ताल धाइ। अले न्हासं सीका काःगुयात छु धाइ? छु धाइ ले? नेवाः भाषां। नतुन, नतुन धाइ। नतुन। नतुन धाइ। का तुन धाइ होला, नतुन। नतुन। नताल का भन्ने। नतुन। नताल। नताल का, हो, वहे जो का। नताल का ला। अनं लिपा म्हुतुं सीका काःगुयात छु धाइ ले? स्वाद वल। सवाः, सवाः वल। का सवाः वल धाइ। अनं लिपा शरीरं सीका काःगुयात छु धाइ ले? चाल, चाल। अले मनं सीका काःगुयात छु धाइ ले? थुल। थुल। बुझे जुल ला? थ्व बांलाक न्यना बिज्याहुँ है, थ्व थनंनिसें बांलाक थुइका अभिधर्म धइगु। ला, थनंनिसें थुइका स्व। मिखां सीका काःवयात झीसं न्हू शब्द बिल खन धकाः बिल। न्हाय्पं नं सीका काःवयात ताल धाइका। ला, न्हासंयात नं ताल धाइगु वल। अनं लिपा सवाः वल। ला, चाल। अनं लिपा छु? थुल। थ्व नेवाः भाषा है। ला, व। आः थ्व फुक्क छु ले धकाः धायेबलय् आः थुइके माःगु पति का झी व्यवहारया भाषा व धर्मया भाषा आः अभिधर्म थुइके माःगु। आः खन धइपति, ताल धइपति, सवाः वल धइ छु ले? थ्व फुक्क चित्त। चित्त दु। बुझे जुल? आः छुं नं खन धइगु छु? चित्त। व रूप खन धाःगु छुं व खँ हे मखु। अन खँ छु ले? चित्त उत्पन्न जुल। बुझे जुल? आः गनं गनं सम्बन्ध जुयाः व सीका काइ खः, उकियात नां बियाहःगु खः ले। हो ला? गय् नां बियाहइ ले? आः अभिधर्मय् बियाहइ थुकियात। छगू छगू नां बियाहइ थुकियात। ला, व द्वार नाप सम्बन्ध जुइ अनुसार उइत नां बिइ का। फुक्क हे चित्त हे खः थ्व। ला, फुक्क हे चित्त, चित्तया नां दु। खन धइगु नं चित्त, ताल धइगु नं चित्त, सवाः वल धइगु नं चित्त, नतु नं मला, गन सुगन्ध वल धइगु नं चित्त, फुक्कं चित्त का। अय्‌जुयाः आः झी नेवाः भाषां धाये थाकु थन। ला, नेवाः भाषां ठ्याक्क मवः झीत। आः ताल धाःसा नं थ्व चित्त धकाः थुइ हे मखु। मेपिं साधारण मनूतय्‌त थुइ हे मखु। आः अभिधर्म ब्वंपिन्त जक थुइके दु। मला, ताल धइगु पति थ्व चित्त धकाः थुइ हे मखु। खन धइगु नं थुइ हे मखु। तर पालिं थुइके अःपु। तसकं अःपु पालिं। स्व ठ्याक्क मिले जुइ तयार छु? चक्षु विज्ञान। पालिं झन थुइके अःपु का। नेवाः भाषां इसका। छाय्‌धाःसा ठ्याक्क हे व नं वोट बियातःगु दु। ला, मिखां छुं नं खनीबलय् उत्पन्न जूगु चित्तयात चक्षु विज्ञान। न्हाय्पं नं ताःगुयात सोत विज्ञान। ला, अनं लिपा घ्राण विज्ञान। अनं लिपा जिह्वा विज्ञान। अनं लिपा काय विज्ञान। ला, अनं लिपा मनोविज्ञान। का पालि झन अःपु। नेवाः भाषां इसका। थुइकेत। चक्षु, चक्षु। चित्त विज्ञान मखु, चक्षु विज्ञान। थ्व चक्षु विज्ञान, सोत विज्ञान, घ्राण धकाः थ्व नां ब्यू छाय् ले? विज्ञान, विज्ञान हे खः नि फुक्कं थ्व। हला? थ्व फुक्कं नं जिं न्हाचः हे धाये नि। चित्तया स्वभाव छु? बिचाः। म्हसीका काः, सीका काः। चित्तया ज्या हे सीका काः। आः सीका काः, सीका काः, सीका काः जक धाये मज्यू नि, गनं सीका काः? गनं सीका काः धकाः धाये माल नि। उकियात गथे न्ह्यःने ब्यू। मिखां सीका काः जूसा उकियात चक्षु विज्ञान, न्हाय्पनं सीका काः जूसा उकियात सोत विज्ञान, अनं लिपा न्हासं सीका काः जूसा उकियात घ्राण विज्ञान, म्हुतुं सीका काः जूसा उकियात जिह्वा विज्ञान, शरीरं सीका काः जूसा उकियात काय विज्ञान, मनं हे थुइका काः जूसा मनो। ठ्याक्क नां जुल नि। धायेबलय् थ्व फुक्कं छु? चित्त। बुझे जुल? आः थ्व हे चित्त परमाणु झी आः ब्वनीपति। आः इत चित्त धइगु छु खः धकाः नं थुइकू है। बांलाक बुझे जुल? बुझे जुल खः? त चित्त परमार्थ वन। हैं? छोटकरीं तिनि अनं लिपा चैतसिक परमार्थ। 2 नम्बर। चैतसिक परमार्थ। चैतसिक परमार्थ गुलि दु ले धायेबलय् 52 वटा दु। चैतसिक परमार्थ गुलि? 52 वटा दु। आः चैतसिक धइगु छु ले धायेबलय् चित्त व चैतसिक, बांलाक लुमंकादी निगू। चैतसिक धइगु पति आः इत छु छोटकरीं थुइकेगु धायेबलय् चित्त चैतसिक पाइगु गय् धायेबलय् चित्त धइगु पति आरम्भणयात विजानन याइम्ह जुल। हला? आरम्भणयात विजानन याइम्ह जुल। अले चैतसिक धइम्ह छु ले धायेबलय् व आरम्भणया बारे ला कल्पना, परिकल्पना वा ला मनसिकार याइम्ह का। उकियात मूल्य बीमाल। थ्व चित्तं म्हसीका काःगुयात मूल्य बीमाल। व थ्व खः, व खः, थथे खः, अथे खः, व फुक्क धाइ मसु ले धायेबलय् चैतसिक। चैतसिक खः। आरम्मणयात मूल्य बीमाःपति। हला? अय्‌जुया आरम्मणया बारे मनसिकार याइम्ह, आरम्मणया बारे सोचे याइम्ह, कल्पना याइम्ह, परिकल्पना याइम्ह चैतसिकया ज्या। हला? अय्‌जुया आः थुकियात गय् याना यायेगु धायेबलय् चित्तं आरम्मणयात विजानन याःगु ला। चित्तं मला। आः थुकियात गु कि चित्तं च्वयेमाल। चित्तं आरम्मणयात विजानन, विजानन याइगु अवस्था। चित्तं आरम्मणयात विजानन याइगु अवस्था मिश्र क्रियाकथं सम्पन्न जुइम्ह चैतसिक खः। थू ला मथू ला? चित्तं आरम्मणयात विजानन यात, आरम्मणयात वं विजानन याइगु अवस्था, गु अवस्था जुइ खः, हरेक अवस्था जुइ खः। चाहे रूप खनेमा, चाहे शब्द तायेमा, चाहे गन्ध सुगन्ध वयेमा, चाहे रस वयेमा, न्ह्यागु हे जुइमा, व आरम्मणयात चित्तं विजानन याइगु अवस्था, विजानन याइगु अवस्था छु ले मिश्र क्रियाकथं सम्पन्न जुइ छु ले चैतसिक। व मिश्र जू वइ का, व संयोग जू वइ, व सम्पन्न जू वइ का। होला? बांलाक तयार होला? खने दु ला त, क्लियर चाहिँ खने दु ला? तयार मरु ला? क्याच मजू? फोन वयाच्वंगु दु। मखु। Host with star. Host. Stay. आः जिल ला, तयार दु ला? ए, मजुल, मजुल। तयार दु ला? ए, आः जिल, आः जिल। तयार दु ला? आः जिल। का, का, का। का दुने चैतसिकयात झीसं छु याउ धाःबलय् चित्त आरम्मणयात विजानन याइगु अवस्था मिश्र क्रियाकथं उत्पन्न जूगु धर्मतायात हे चैतसिक धाइ। थ्व छगू जुइ। अले चित्त व चैतसिक, मला। चित्त व चैतसिक न्ह्याबलें नं मिश्र क्रिया हे जुइ का। मिश्र क्रिया धइगु छु ला? नापं ज्या जुइ धाःगु का। मिश्र धइगु मिक्स नि। नापं हे ज्या जुइ का। ला, अय्‌जुया चित्त बिना चैतसिकया अस्तित्व नं दइ मखु, चैतसिक बिना चित्तया अस्तित्व नं दइ मखु। निम्ह अलग अलग च्वने फुपिं हे मखु। गन चित्त दइ, अन चैतसिक दइ, गन चैतसिक दइ, अन चित्त दइ। अय्‌जुया थ्व चित्त व चैतसिकयात उपमा बियातःगु यक्व दु का। ला व लुसि थें। चित्त व चैतसिक का च्वया बियातःगु नि, आम जाँचय् तये माली। चित्त व चैतसिकयात उपमा बियातःगु छु ले? ला व लुसि। ला व लुसि छगू का। उपमा। छु? ला व लुसि। छु, छु बी छु? का मूल व सुगा का। का मूल व सुगा का। मेगु नं यक्व जू। ला। आः छगू निगू व झी हलुलः दु नि, हलुलः। हलुलः त्वनी थौंकन्हय् आः कोरोनायात वासः माःनि, हलुलः दाय्‌केबलय् लः नं दइ, हलु नं दइ, अन चि नं दइ, पालु नं दइ, फुक्कं दइ, मिक्स का ला। आः फुक्कयात मिक्स उपति थ्व हलु खः, थ्व लः खः, थ्व चि खः धकाः छुं याये फइ ला? याये फइ मखु। व थें तुं हे चित्त व चैतसिक धइगु नं अय्‌ना छुटे याये फइगु चिज मखु का। निगू नं नापं हे दइ का। व नं उपमा। अले मेगु छगू उपमा दु छु ले धाःसा सिमा व सिमाया ख्वला थें धाइ का। ख्वला, ख्वला दु नि, सिमाया ख्वला दइ नि। न्ह्याबलें नं जोडे जुयाच्वनी नि। व थें धाःगु। चित्त व चैतसिकया उलि सम्बन्ध दु घनिष्ठ। प्रश्न छगू अलग हे वइ थुकेत। का आः चित्त व चैतसिकया धर्मता प्यगू दु का। चैतसिकया स्वभाव नि। चैतसिकया स्वभाव वा लक्षण छु दु ले धाःबलय् 1 नम्बर हे एक उप्पाद। एक उप्पाद का। 1 नम्बर। 2 नम्बर छु ले धाःबलय् एक निरोध का। ला, अनं लिपा 3 नम्बर छु ले एक आलम्बन का। 4 छु ले धाःबलय् एक वट्ठु का। चैतसिकया प्यंगू लक्षण दु का। एक उप्पाद छु ले धाःबलय् नाप नापं हे उत्पन्न जुइ धाःगु का। छु? नाप नापं हे उत्पन्न जुइ। नाप नापं हे उत्पन्न जुइ। ला, अनं लिपा एक निरोध धइगु, नाप नापं हे सी धाःगु। नाप नापं हे निरुद्ध जुइ। ला, जिं बुझे यानाबी थ्व। अनं लिपा एक आलम्बन धइगु छु ले, छगू हे आरम्भण काइ धाःगु। छगू हे आरम्भण। अय् धाःगु छु ले, चित्तं रूप आलम्बन कान धाःसा चैतसिक नं व हे काइ। ला, चित्तं शब्द आलम्बन कान धाःसा चैतसिक नं व हे काइ। अलग अलग काइ मखु। छु आलम्बन काल व हे का। छु? छगू हे। एक वट्ठुक, वट्ठुक। वट्ठुक। ला, एक आलम्बन धइगु छगू हे, छगू हे आलम्बन काइ धाःगु नि। अनं लिपा एक वट्ठुक धकाः धइगु छगू वस्तुलय् च्वनी धाःगु का। छगू वस्तु हे आधार काइ धाःगु का। थ्व धाःगु छु थुल ले? थुइ मखु, जिं स्यू थुइ मखु। छगू हे वस्तु धाःगु थुइ मखु। का जिं थुइकाबी। चित्त व चैतसिक बिचय् छु सम्बन्ध वइ का? चित्त व चैतसिक बिचय् छु स्वापू दु? ला, थ्व हे स्वापू का, थ्व हे प्यंगू स्वापू का ला। एक उप्पाद, पालि नं कण्ठ याना दःसां ज्यू। एक उप्पाद, एक निरोध, एक आलम्बन, एक वट्ठुक। ला, अय् धाःगु अर्थ छु ले धायेबलय् एक उप्पाद धकाः धइगु पति चित्त व चैतसिक हरेक अवस्था नापं हे उत्पन्न जुइ। गन चित्त उत्पन्न जुइ, अन चैतसिक उत्पन्न हे जुइ। एकछिन उखे मरया नं वनी। अनं लिपा आलम्बन, एक आलम्बन धइगु गुगु आलम्बन काइ खः, व आलम्बन निगू नापं हे जुइ का। अले छगू हे वस्तु आधार कयाः च्वनी धाःगु छु ले धायेबलय् थ्व वस्तु धकाः धइगु पति याःगु ले धायेबलय् चक्षु प्रसाद, सोत प्रसाद, घान प्रसाद, जिह्वा प्रसाद, काय प्रसाद धकाः, अले हृदय प्रसाद धइगु का। छुकिया आधारय् चित्त उत्पन्न जुइ, चैतसिक नं अन हे दइ। चक्षु प्रसादय् चित्त दयाः सोत प्रसादय् चैतसिक दइ मखु। बुझे जुल? गन चित्त ला गुगु वस्तुलय् उत्पन्न जुइ, गुगु आधार काइ, चैतसिक नं व हे आधार काइ। थुल र वस्तु धइगु पति। थ्व वस्तु धइगु पति छु प्रसाद, प्रसाद। चक्षु प्रसाद, सोत प्रसाद, घान। चित्त उत्पन्न जुइगु थाय्, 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 स्थान। चित्त उत्पन्न जुइगु स्थान। न्हाचः छकः धया, चित्त उत्पन्न जुइगु थाय् थ्व शरीरय् गन धकाः माला स्वल धाःसा, ला, गन गन माली हो? स्यू ला? हँ? हृदय ला। मिखाय् नं चित्त उत्पन्न जुइ, न्हाय्पनय् नं चित्त जुइ, न्हासय् नं चित्त उत्पन्न जुइ, शरीरय् नं चित्त उत्पन्न जुइ, हृदय वस्तुलय् नं चित्त उत्पन्न जुइ। का, चित्त उत्पन्न जुइगु थाय् का। शरीरय् उत्पन्न जुइगु चित्त माला वन धाःसा छ्यनंनिसें पालतलय् तक न्ह्याथाय् नं। का, थन छिल ला चित्त उत्पन्न जुइ कि मजुइ? हँ? ले तुतिइ छिल ला ले? न्हासय् छिल ला ले? छ्यनय् छिल ला ले? न्ह्याथाय्। उकिं शरीर कथं काल ला शरीरभर चित्त उत्पन्न मजुइगु थाय् हे मदु। न्यंकं चित्त उत्पन्न। चित्त उत्पन्न मजुइगु थाय् गन स्यू? थाय् दु। लुसि थाय्, लुसि चित्त उत्पन्न जुइ माक्व का। सँय् चित्त उत्पन्न जुइ माक्व का। अनं लिपा वाय् चित्त उत्पन्न जुइ माक्व। वाय् वाय् चित्त उत्पन्न जुइ माक्व। बुझेस ला? का कण्ठय् याना बिज्याहुँ है, थौं छोटकरीं। चैतसिक परमार्थ 52 वटा दु। ला आः थ्व 52 वटाया बारे झी द्वाः हे मवंनि, व ला खालि छु चैतसिकया स्वभाव, चैतसिकया लक्षण, व जक सजाय्। छोटकरीं। अनं लिपा झी रूप परमार्थ नि 3 नम्बर। रूप परमार्थ गुलि? 28 वटा दु का। रूप परमार्थ गुलि? 28 वटा दु का। रूपयात छु धाइ? रूप। रूपयात छु धाइ का, झी व्यावहारिक भाषां गय् याना धाइ? रूपयात गय् याना व्याख्या याइ? रूप धाःगु छु खः? हिलावनीगु स्वभावयात रूप धाइ। परिवर्तन जुइगु स्वभावयात रूप धाइ। का जुमय् च्वनाच्वंपिन्त ताः ला? ताः ला? ताये दु ला? का रूपयात छु धाइ? गय् याना परिभाषा ब्यू रूपयात? का सुं छम्हसिं न्यन ला रूप धयागु छु खः धाल ला न्यन ला छु धाइ? मिखां खनीगु फुक्कयात रूप धाइ हौ। धाल। मिखां खनीगु गुलि नं चिजबिजयात रूप धाइ हौ, अय् धाल ला। व झी व्यवहार भाषा जुल का। तर धर्मया भाषा छु ले धायेबलय् लुज्जति पलुज्जति ला रूपया स्वभाव। लोकयात नं अय् का धाइ, अय् छु ले, रूपया स्वभाव छु ले, लुज्जति पलुज्जति धयागु छु ले ला, फुनावनेगु, मारयावनेगु, तनावनेगु, विनाश जुयावनेगु, परिवर्तन जुयावनेगु, हिलावनेगु व धर्मयात हे रूप धाइ। का स्वयाबिज्याहुँ। रूप धयागु छु? रूप धयागु हे हिलावनेगु, फुनावनेगु, तनावनेगु, मारयावनेगु, विनाश जुयावनेगु गुगु स्वभाव खः, व स्वभावयात हे छु धाइ? उकियात छु धाइ? रूप, रूप। रूपया स्वभाव नि। आः झी यक्वसिं रूपयात झीसं कयाच्वंगु गय् ले धकाः धाःसा त बांलाक ध्यान तयाः न्यनादिसँ नि। व्यवहारय् झी रूप धाइगु अभिधर्मय् रूप पाः नि। व्यवहारय् झी रूप धकाः धाइगु पति छु ले धायेबलय् मिखां खनीगु वर्णयात जक झीसं रूप धकाः कयातःगु छु। मिखां खनीगु। मिखां खनीगु। व नं रूप नं मखु छु, वर्ण। मिखां खनीगु वर्णयात झीसं छु धकाः कयातःगु? रूप धकाः कयातःगु। ला? मिखां खनीगु वर्णयात जक झी व्यावहारिक भाषाय् छु धयातःगु? रूप धकाः कयातःगु। तर रूप धकाः धइगु पति वर्ण जक मखु का। ला? आः छु कन नि, रूप धकाः धइगु पति छु ले? शब्दयात नं रूप धाइ, अभिधर्मय्। छु? शब्दयात नं रूप धाइ। अनं लिपा गन्धयात नं रूप धाइ। रसयात नं रूप धाइ। ला? स्पर्शयात नं रूप धाइ। का, थ्व फुक्कं रूप। आः थ्व रूप थुइके थाकु पति रूप धकाः। झीसं थुइका जूगु पति थ्व वर्ण जक का। मिखां खँ खंगु त जक झी रूप धकाः कयातःगु। तर थ्व नं रूप खः। ला? अझ थुइकाः नं अझ वन धकाः धाःसा, अझ थुइकेबलय् झी 28 वटा रूप दनि नि। व रूप रूपय् वनीबलय् अझ गुया गुया रूप वइतिनि ले धकाः धायेबलय् गुलि विकार रूप धकाः वइतिनि का। ला विञ्ञति रूप धकाः वइतिनि का। विञ्ञति रूप धइगु छु? काय विञ्ञति, वचि विञ्ञति। ला काय विञ्ञति धइगु छु? शरीरया हलचल, शरीर हलचल जुइगु पति। ला व रूप थुइके थाकुनि का। ला शरीर हलचल जुइनि का, जिगु थ्व लाय् कन, थन थन दुगु पति अन वनी, अन थन जुइ, थन जुइ, हरेक अवस्थाय् थ्व रूप छु जुयाच्वनी, परिवर्तन जुयाच्वनी। ला थुकियात काय विञ्ञति धाइ। वचि विञ्ञति धइगु पति जिं 1 मिनेट भित्र गुलि शब्द खँ ल्हाइ। थ्व शब्दत पिहां वइ नि थ्व। थ्व हरेक थ्व शब्दत छु ले धायेबलय् रूप का। ला व थुइके नं थाकुनि का। थ्व म्हुतुं पिहां वइगु, ला छगः छगः आखलय् छगः छगः रूप दु का। मला, मखला धकाः धइगु शब्द हे स्व ले। मखला धकाः का। स्वंगः आखः दु का। अझ स्वर व्यञ्जन कथं छुटे यात धाःसा म, अ, मला, ख, अ, ल, आ। गुलि दु आखः। वचि रूप धइगु पति थथे यानाः थुइके मानि का। अझ तसकं गम्भीर का। थ्व ला वचि विञ्ञति थ्व, विञ्ञति। वचि विञ्ञति थ्व, थ्व नं रूप हे का। अय्‌जुयाः म्हुतुं गुलि नं शब्द छितेगु नं रूप, ला? अनं लिपा छु? गुलि नं झीत व गन्ध सुगन्ध वइगु पति का, व नं रूप का। आःयात झी अय्‌नं थुइका। ला? अनं लिपा आः झी थुइकेगु छु ले धाःबलय् मिखां खनीगु रूप छगू जक दु का। छगू। अले मिखां मखनीगु, हँ? मखनीगु रूप गुलि दु ले धाःबलय्, ए, सरी। वर्ण मखु, व रूप हे धायेमाल। गुलि दु? 27 वटा रूप। अले तिनि जम्मा 28 वटा। अय्‌जुयाः 28 वटा रूपय् मिखां खनीगु धइगु छगू जक। थ्व ला? आः झी उपरूप धकाः काइगु 28 वटा मध्ये छगूयात जक कयाः खँ ल्हाइगु। हला, 28 वटा दु नि। अय्‌जुयाः मिखां खनीगु वर्ण धइगु रूप छगू जक जुइ का। मिखां मखंगु अझ रूप गुलि दनि? 27 वटा दनि, 27 वटा। अभिधर्मय् व 27 वटा रूपयात व्याख्या याइ। व का झी आः रूप परमार्थय् ब्वनीगु पति, सय्‌केगु पति। का व नं आः छ्वत खनी गइ। अनं लिपा झी आः प्यंगुलिइ वनी का। प्यंगू छु ले? निर्वाण। निर्वाण परमार्थ। निर्वाण परमार्थ गुलि दु ले? गःगु दु? निर्वाण छगू दु। स्वभाव कथं काल ला निगू दइ। निर्वाण परमार्थ ला प्यंगू परमार्थ धर्म मध्ये नित्यगु, सदाकालिकगु, स्थिरगु ला परमार्थ धर्म धइगु निर्वाण परमार्थ। ला निर्वाण परमार्थयात गय् यानाः व्याख्या यानातःगु दु ले धकाः धायेबलय् छ्वत खनी 1 नम्बर झी ला सन्ति लक्षणम्। सन्ति लक्षणं निब्बाणं। सन्ति लक्षणं निब्बाणं धाइका। निर्वाणयात परिभाषा बियातःगु। छु धाउ? सन्ति लक्षणं निब्बाणं। अय् धाउ छु ले? सन्ति धाउ छु शान्त स्वभाव, शान्त स्वभाव दुगु इत निर्वाण धाइका। सन्ति लक्षणं निब्बाणं, शान्ति। शान्ति, सुख दुगु स्वभाव यात निर्वाण धाइ। स्वभावयात छु धाइ? निर्वाण। मेगु छगू छु ले धायेबलय् वानतो निक्खन्तत्ता निब्बानं। वानतो निक्खन्तत्ता। थ्व नं तसकं दु, थ्व निगू नं अथे थें ला अर्थ वः। वानतो, वान धकाः धइगु पति छु ले धायेबलय् वान धइगु क्लेश। क्लेशत वान धाइ का। ला? वान धइगु छु? क्लेश, अकुशल, पाप। का, थ्व फुक्कं छु वानयात, वान शब्द का। अले वानतो धइगु छु फुक्क क्लेशपाखें, फुक्क अकुशलपाखें, फुक्क पापपाखें निक्खन्तत्ता धकाः धइगु छु निष्क्रमण यानाः वं। अभिनिष्क्रमण धाइ नि झी। अभिनिष्क्रमण धइगु छु त्याग यानाः वं, त्याग यानाः वं, अलग यानाः वं, त्वःताः वं का। राजपाटयात त्वःताः, छेँयात त्वःताः, झी बोधिसत्व बिज्यात नि। व थें तुं हे, व अभिनिष्क्रमण धाःगु पति छेँ, मला, जग्गा जमिन, काय् म्ह्याय्‌पिं, जहान परिवारपिन्त फुक्कं त्वःताः वनेगु धाःगु अर्थ जुल। आः थ्व धइगु छु ले धायेबलय् वानतो निक्खन्तत्ता धइगु क्लेशपाखें निष्क्रमण यायेगु। अकुशलपाखें निष्क्रमण यानाः वनेगु स्वभावयात छु धाइ? निर्वाण। पापपाखें। ला, अभिनिष्क्रमण धाये मजिल, निष्क्रमण धाये। निष्क्रमण धइगु छु अलग जुयाः, छुट्टै जुयाः वनेगु स्वभाव। हाँ? छुट्टै जुयाः, अलग जुयाः, तापाना वनेगु स्वभाव। स्वभावयात निर्वाण धाइ। बुझे जुल ला? निर्वाण परमार्थ का धइगु ला, निर्वाण थ्व स्वंगू मध्ये झीत दक्वसिबय् ला गम्भीरगु थ्व निर्वाण। निर्वाणया बारे थुइके धइगु अःपु मजू। ला, थ्व छोटकरीं जक कनाच्वनागु दु, प्यंगू परमार्थया बारे। ला, व का, क्लेश, क्लेश। क्लेश, अकुशल, पाप। ला, यक्व शब्दत दु नि। ला, का बुझे जुल ला? अले निर्वाणयात थुइकेत छोटकरीं का। निर्वाणयात थुइकेत ला शब्द थुइके माली का। निर्वाणयात विभिन्न शब्द छ्यलातःगु दु का ला। छगू छु ले? अजात का। अजात हे एक नम्बर। अजात, अभूत, अकत्त, अपटिसन्धि, ला? अपटिसन्धि, अपटिसन्धि। फुक्कं अ, अ, अ। अतल ला निर्वाण वइ का। न्ह्यागुयात नं अतल ला निर्वाण का। ला? अजात, अभूत, अकत्त, अपटिसन्ध, अनिमित्त। अनिमित्त, अनं लिपा अक्खर का। फुक्कं अ, अ का। आः थ्व अ त छाय् ले नेगेटिभ अर्थ वइ, नेगेटिभ, नकारात्मक अर्थ वइ। छु धाःसा जात धकाः धइगु छु ले धायेबलय् जात धइगु हाकनं हाकनं जन्म कायेगु। जात धइगु छु? जन्म कायेगु। अजात धाल ला जन्म, हाकनं हाकनं जन्म काये म्वाःगु स्वभावयात हे निर्वाण। थुइके वाथे है। जात धइगु छु? जन्म कायेगु जुल। अजात धइगु जन्म काये म्वाःल। जन्म काये म्वाःगु स्वभावयात हे निर्वाण धाइ। अभूत धाःगु छु? भूत धइगु जुइगु धाःगु का। हाकनं हाकनं जुइगु। घटना जुइ नि न्ह्यागु नं। हरेकयागु पति का। व छुं नं जुइ म्वाःगु स्वभाव दत धाःसा उकियात छु धाइ? अभूत धाइ, निर्वाण का। अले कत धाःगु छु? कत धइगु निर्माण याःगु धाःगु का। दय्केगु, दय्केगु। हाकनं हाकनं दय्केगु। गुलि नं झी दय्की नि मला। दय्केगु धइगु थ्व ला। छुकिं दय्की ले? शरीरं दय्की, मनं दय्की, वचनं दय्की, हरेक कथं दय्की। कर्म, कर्म। ला, कत धइगु चाहिँ कर्म, कर्म। कत धइगु चाहिँ याइगु धाःगु का। कर्म नगर्ने धाःसा नि। हाँ? कर्म नगर्ने धाःसा नि। नबनाउने, नबनाउने। का। अकत धइगु छु, व फुक्क यायेमाःगु फुक्कं सिधय्के लाःगु का। गुबलय् सिधय्के फइ, उबलय् निर्वाण का। आ, झी सिमधःनि ज्या। मला, झी ज्या सिमधःनि मला। आ, झी ज्या सिमधःनि ज्या, झीत निर्वाणय् मथ्यंनि। अले अप्रतिसन्धि धइगु छु, प्रतिसन्धि धइगु, प्रतिसन्धि धइगु छु ले, हाकनं ज्वरे जुइ ला। ए धइगु छु हाकनं हे जन्म। अप्रतिसन्धि धइगु हाकनं जोइन जुइ म्वाल ला। मृत्यु लिपा हाकनं सम्बन्ध जुइ म्वाल ला, निर्वाण। अनिमित्त, निमित्त धइगु छु ले, निमित्त धइगु छुं नं छु कारण ले। ला, निमित्त धइगु छु कारण। अनिमित्त धाःसा छुं हे कारण मदु। अखर, खर धइगु छु आखः। खर धइगु छु पालि भाषां खर धइगु आखः धाः। अखर धइगु आखः नं व्याख्या याये मफु धाः। ए धइगु छु वचन, वचन। निर्वाण धइगु थथे खः, अथे खः धयाः न्याक्क बयान या। व बयान यानाः साध्य हे मदु। शब्दं व्याख्या। शब्दं व्याख्या याये फइ मखु। अय्‌जुयाः अखर धाः। च्वयाः व्याख्या याये मफु, धयाः व्याख्या याये मफु, खँ ल्हानाः व्याख्या याये मफु, कनाः व्याख्या याये मफु पति विषय खः। अय्‌जुयाः अखर। निर्वाण। आ, थ्व ला गोने खण्डस च्वयाबिज्याहुँ। अजात जन्म काये म्वाःगु निर्वाण खः, अभूत ला घटना मजूया निर्वाण खः, अकत याये म्वाःगु ला याये क्वचाये धुंकूगु निर्वाण खः, अप्रतिसन्धि हाकनं हाकनं प्रतिसन्धि जुइ म्वाःगु निर्वाण खः, अनिमित्त निमित्त कथं काये म्वाःगु ला निमित्त कथं मदये धुंकूगु ला छुं हे निमित्त धकाः मदये धुंकूगु उकिया निर्वाण, अखर शब्द ला वचन च्वयाः ल्हानाः व्याख्या याये मफु स्वभाव निर्वाण। अय्‌सा आः झी लिपा, लिपा छुकी वा लुमंका तयाबिज्याहुँ, लिपा झी आः क्लास कायेगु छु ले धायेबलय् चित्त परमार्थ बारे कायेगु हे लुमंका तयाबिज्याहुँ। मेगु झीगु क्लास छु ले धायेबलय् न्हापांयागु पति चित्त परमार्थ का। आः थ्व झी सरल कथं, संक्षिप्त कथं व्याख्यान जुल प्यंगू परमार्थया बारे। सो, चित्त परमार्थ, चैतसिक परमार्थ, रूप परमार्थ, अनं लिपा निब्बाण परमार्थ धइगु पति छु खः धकाः परमार्थ धर्म धइगु पति गय् यानाः झी थुइका कायेगु ले धकाः धायेबलय् न्हाचः नं कना। गबलय् तक झीसं टुक्रा टुक्रा याना फइ उबलय् तक व परमार्थ जुइ मखु। जब टुक्रा याये फइ मखु, जब विभाजन याये फइ मखु, जब अलग अलग छुट्टै याये फइ मखु, व अवस्था तक थ्यनीबलय् परमार्थ लुया वइ। थ्व रूपयात नं यानाः टुक्रा याना स्वयेगु, नाम धर्मयात नं यानाः टुक्रा याना स्वयेगु, यानाः टुक्रा याया याया जब टुक्रा याये फइ मखु अवस्था थ्यनी, उकियात परमार्थ धर्म धाइ। व हे परमार्थ धर्म प्यंगू प्रकारं भगवान शास्तां अभिधर्मय् कना बिज्याःगु जुल। व छु ले चित्त परमार्थ, रूप परमार्थ, चैतसिक परमार्थ, रूप परमार्थ, निब्बाण परमार्थ। ला, चित्त परमार्थय् नं विभिन्न तरिकां विभाजन यानातःगु दु। अय्‌जुयाः तसकं न्ह्याइपुसे चित्त परमार्थ नं का तसकं न्ह्याइपुसे पति विषय का, इन्ट्रेस्ट दइ का। अय्‌जुयाः लिपा झी आः उकिया विषयलय् क्लास काये। का थौंत झी थन हे क्वचाय्‌का स्वये ले। का सकसिनं साधुकार बियादिसँ। झी क्लास सञ्चालन बिज्याःम्ह सु, जिं हे मखंनि हो। फय्‌का ब्यु। फय्‌का। से, मल, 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 मल। का अय्‌सा झी थौं प्रोग्राम चले याना बिज्याःगु सु? नां सु? जितु, जितु भन्ते। ए। हजुर? जितु भन्ते। मचाकाजी। ए, खः ला। का अय्‌सा झी क्वचाय्‌का छु है? का। झी पुण्यानुमोदन याये मानि ला? का सुखे जुइमा। अन्तिमय् कक्षा सञ्चालन यानाच्वनादीम्ह भन्ते नं न्यना बिज्याःगुलिं वय्कः मचाकाजी महर्जन, झी अध्ययन गोष्ठीया दकलय् पुलांम्ह पुलांम्ह सदस्य मध्ये ला वय्कः। वय्कः चाहिँ झी अध्ययन गोष्ठी स्थापना जुयाः 28 सालय् स्थापना जूगु। अले 2035 सालय् अश्वघोष भन्ते नेतृत्वय् बनेपाय् 14म्ह श्रामणेर जूगु दु नि। अध्ययन गोष्ठी इतिहासय् दु का। भन्ते छपिसं स्यू ला मस्यू ला? 14म्ह श्रामणेर जूगु दु अबलय्। आः वसपोल बी मध्ये राहुल भन्ते छम्ह जक आः भन्ते जीवन हनाच्वना बिज्याःगु दु। वया पुचलय् थौंया सञ्चालक मचाकाजी महर्जन दाइनं श्रामणेर जुयादीगु खः का। अबलय् 14म्ह श्रामणेर मध्ये दकलय् क्वकालिम्ह। अले आः वय्कः थ्व जुम अध्ययन गोष्ठीपाखें थ्व भर्चुअल क्लास न्ह्याकूसांनिसें कार्यक्रम सञ्चालन यानाः झीत ग्वाहालि यानाच्वनादीगु दु। वय्कः मचाकाजी दाइया विषयलय् छकूचा धायेत जि नवानागु का भन्ते। अले आः न्हाचः छपिसं धयाबिज्याःथें अध्ययन गोष्ठी अभिधर्मया क्लास जुयाच्वंगु थौं गुकःगु ब्व खः व भन्ते? त्याकः तक छपिं धर्मकीर्ति बिज्यानाः अध्ययन गोष्ठी चाहिँ अभिधर्मया क्लास कया बिज्याये धुंकल। अले छपिसं चाहिँ महासतिपट्ठान सूत्र कक्षा नं कयाच्वना बिज्याःगु, थ्व लकडाउन यानादिनाच्वन। आः कन्हय् कंस ज्यूसा व नं चाहिँ भर्चुअल पाखें चाहिँ न्ह्याकेगु झीसं धर्मकीर्तिपाखें बिचाः यायेगु भन्ते। निवेदन याना भन्ते। का, का, का। का। अय्सा झी पुण्यानुमोदन याये। सुयां न्ह्यसः दनिसा छगू निगू न्ह्यसः न्यने जुइ भन्ते। न्ह्यसः नं दनि होला। थौं टाइम मन्त का हे म्वाःल। थन कार्यक्रम दु का। पुण्यानुमोदन यायेत इन्द्रावती गुरुमांनं नं याना बिज्याइ ला भन्ते दया दु। ज्यू का भन्ते, सुरु याना बिज्याःसा। मचाकाजी दाइ न्ह्याकेत्यंसा। ज्यू का। अय्सा आः थ्व भन्तेयात थौं भचा लिमलाः धयाबिज्याःगु दु। अय्जुयाः झीसं थौं यक्व न्ह्यसः लिसः मतसे भन्तेयात नं व्यस्तताया बावजुद थुलि अभिधर्म विषयलय् यक्व छु याना, छुट्याः छुट्याः यानाः कना बिज्यात। उकिया लागि भन्तेप्रति यक्व कृतज्ञता बिया जुया। नापं आः झी थ्व क्लास क्वचाय्केगुलिं न्ह्याबलें झीसं छकः पुण्यानुमोदन यानाच्वंगु कथं पुण्यानुमोदन याना बिज्यात नापं याना निवेदन प्रार्थना याना। साधु, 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 साधु। इदं नो ज्ञातिनं होतु, सुखिता होन्तु ज्ञातयो। इदं नो ज्ञातिनं होतु, सुखिता होन्तु ज्ञातयो। इदं नो ज्ञातिनं होतु, सुखिता होन्तु ज्ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुण्यसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुण्यसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुण्यसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु।